वन्दे परं प्रधानं पुरुषं प्रधाने विश्वात्मकेकारणमीश्वरं तस्मै नमो विघ्नविनाशनाय ॐ यं ब्रह्म वरुणेन्द्ररुद्रमरुतः स्तुन्यन्ति दिव्यैस्तवैः वेदैः सङ्गप्रतक्रमोपनिषदैः गायन्ति यमसामग ध्यानवस्ततगतर्मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यन्ति न विदुषुरासुरगणा देवाय तस्मै नमः कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवामि सहितं नमामि त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धो स सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव त्वमेव सर्वं मम देव देव बोलत आओ जीवन खाली खाली फोटो खाली फोटो